श्रीपराशर सिंहासनगतः सक्र सम्प्राप्य त्रिदिवं पुनः देवराज्ये स्थितो देवीं तुष्टावाब्जकरान्ततः इन्द्रबुवाच नमामि सर्वलोकानां जननीमब्धिसम्भवां श्रियमुन्निद्र पद्माक्षी विष्णुवक्षस्थलस्थितां पद्मालयां पद्मकरां पद्मपत्रनिभेक्षणां वन्दे पद्ममुखीं देवीं पद्मनाभप्रियाम्यहम् त्वं सिद्धिस्त्वं स्वधा स्वाहा सुधा त्वं लोकपावनी सन्ध्या रात्रि प्रभाभूति मेधा श्रद्धा सरस्वती यज्ञविद्या महाविद्या गुह्यविद्या च शोभने आत्मविद्या च देवी त्वं विमुक्तिफलदायिनी अंघीक्षकी त्रयी वार्ता द्वन्द्वनीतित्वमेव च सौम्या सौम्यै जगद्रूप्यै स्थयै तद्देवि पूरितम् कात्वान्यात्यामृते देवी सर्वयज्ञमयं वपुः अद्यास्ते देवदेवस्य योगिचिन्त्यं गदाभृता त्वया देवि परित्यक्तं सकलं भुवनत्रयं मिनष्टप्रायमभवत् त्वयेदानीं समेधितम् दारा पुत्रास्तधागारा नृहुद्दास्य धनाधिकं भवत्येतमहाभागे नित्यं त्वदीक्षणा नृणाम् शरीरारोग्यमैश्वर्यमपरक्षाक्षयं सुखं देवी त्वदृष्टिदृष्टानां पुरुषाणां न दुर्लभम् त्वं माता सर्वलोकानां देवदेवो हरि पिता त्वमयि तद्विष्णुना चाम्ब जगद्व्याप्तं चराचरम् मानकोशं तथा गोष्ठं मा गृहं मा परिच्छदं मा शरीरं कळत्रञ्च त्यजेधा सर्वपावनी मा पुत्रान् मा सुहृद्वर्गान् मा पशूनि मा भूषणं त्यजेधाम मधेवस्य विष्णोर्वक्षस्थलालये सत्येन सत्यशौचाभ्यां तधुशीलादिभिर्गुणैः कुलेश्वर्यै स्यायज्यन्ते पुरुषा निर्गुणापि सस्लाघ्य सुबुधन्य सकुलीन सबुद्धिमान् न सूर्यः स च विक्रान्तो यस्त्याया देवी वीक्षते सद्यो वै गुण्यमायन्ति शीलाद्य निखिला गुणा परान्मुखी जगद्धात्री यः सत्यं विष्णुवल्लभे सते वर्णयितुं शक्ता गुणा जिह्वापि वेधसा प्रसीद देवि पद्माक्षी मास्मां स्याक्षि कदाचन।
ॐ श्री महालक्ष्मी नमः। श्री ज्योतिलक्ष्मी स्तोत्रम्। ॐ ज्योतिस्वरूपिणी माता दीपलक्ष्मी सुमङ्गला, सा मां पातु सदा क्षेम मङ्गलप्रदमातृका। ज्योतिरूपस्सुरागिन्यै दीपलक्ष्मी नमो नमः। दिव्यप्रकाशभासिन्यै भगदात्र्यै नमो नमः। मुखपञ्चप्रकाशिन्यै पञ्चद्युत्यै नमो नमः। स्मितमुत्यसुशोभिन्यै सीताभायै नमो नमः। पिङ्गाशवर्णसौम्यायै पिङ्गलायै नमो नमः। रौप्यसाभाससौन्दर्य दीपद्युत्यै नमो नमः। तमस्तिमिरहारिण्यै ज्ञानदीप्त्यै नमो नमः। मनप्रकाशकारिण्यै सानन्दायै नमो नमः। कुङ्कुमाङ्कितशोभायै पूजितायै नमो नमः। पुष्पार्चितातिभद्रायै पुण्यकीर्त्यै नमो नमः। त्यागराजगुरुस्वामी तेजोरूपे नमोऽस्तु ते। शिष्या पुष्पानुता गीत ज्योतिर्लक्ष्मी नमोऽस्तु ते। मङ्गलं दीपलक्ष्मी च मङ्गलायै सुमङ्गलं। ज्योतिप्रकाशरूपिण्यै ज्योतिर्लक्ष्म्यै सुमङ्गलम्। श्रीवत्स श्रीशसानन्द श्रीवत्सं पातु सर्वदा। आयुरारोग्यसम्पत्तिं ददातु मङ्गलं वरम्। ॐ श्री महालक्ष्मी नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। इति श्री ज्योतिर्लक्ष्मी स्तोत्रं सम्पूर्णम्। पाहि पद्मप्रिये देवी पाहि पद्मिनी सर्वदा। पाहि पद्मालये लक्ष्मी पाहि पाहि वरप्रदे। श्रीलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीश्च जयलक्ष्मी सरस्वती इत्याद्यनेकरूपैर्मां पाहि पाहि वरप्रदे। श्रीरूपिणी नमस्तुभ्यं भूरूपिणि सुरेश्वरी। दुर्गारूपिणि मां नित्यं पाहि पाहि वरप्रदे। हिरण्यालङ्कृते देवी हिरण्याङ्गि गुणार्णवे। हिरण्यगर्भजननी पाहि पाहि वरप्रदे। श्याणाश्मनि कृतावासे शरण्ये विष्णुवल्लभे। शरणागतपरित्रात्री पाहि पाहि वरप्रदे। कल्लूरस्थमहालक्ष्मी करवीरनिवासिनी कैवल्यफलदात्री त्वं पाहि पाहि वरप्रदे। सिंहास्यवल्लभे लक्ष्मी दैत्यव्यूहविघातिनी। सिंहारूढे हरिभक्तिं च पाहि पाहि वरप्रदे। सर्वज्ञे सर्ववरदे सदा मयि दयां कुरु। दत्त्वा मे हरिभक्तिं च पाहि पाहि वरप्रदे। इदं स्तुत्यष्टकं देव्याः यः पठेत् शृणुयादपि
तस्य विघ्ना प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः इति कल्लूरुक्षेत्रस्थ श्रीमहालक्ष्मीस्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीमन्महालक्ष्मीदेवी क्षीरसमुद्रराजपुत्री लोकैकविख्यातदारिद्र्यदोषान्तकारी श्रीरङ्गधामेश्वरी हरिनीलवेणी महादेव विद्याप्रसङ्गी सरोजातनेत्री सुरानेकस्तोत्र हरिशत्कळत्री श्रीविष्णुकोम्म भक्त चिंतामणि लोकरक्षामणि कांतचूडामणि लोकमाता धनंजात मुकुंद प्रिया श्रीकरी सुगुणरत्नाकरी श्री विष्णुपादाब्जभृंगी लसत्कोमलांगी नित्यमुन् सदा निन्नु नम्मि संप्रीति म्रोक्कंगा మంచి చామంతులన్ శ్రీగంధమున్ కుంకుమన్ మల్లెలున్ మొల్లలున్ తెల్ల గన్నేరులున్ పువ్వులున్ లవంగాది కర్పూర సన్మళిత తాంబూలముల్ మంచి జవ్వాది పన్నీరు సత్పరిమళములన్ అగర ధూపంబులు నేతి దీపంబులు కుంద సంపెంగ తమ్మెల్ల తామాల తీజాజి చామంతి పూబంతులు తెట్టి శాస్త్రోక్త రీతిని సమర్పించి పూజించి సాష్టాంగమం చేసి షడ్రసోపేత పంచభక్షాది భోగంబులు కంటకీ చూత నారికేళ రంభాది పరిపక్వ మాధుర్యమయ్యున్న ఫలంబులు నైవేద్యము చేసి ప్రార్థనల్ చేయుటల్ చందంబుగాదే నీ సేవలుం చేయు భక్తాళికల్లన్ నీ మందహాసంబుచే యాపత్తులున్ బాపి ధనధాన్య సంపత్తులను గూర్చి ఇష్టార్థముల్ కూర్తువో తక్కువై దారిద్ర్య దుఃఖంబులన్ చిక్కియుండగా నా ఆత్మభేదంబులన్ బాపి పోషింప నీ వంతు నిన్నున్ ప్రకాశింప నా వంతు నీ దివ్య రూప ప్రభావంబుగానంగ నేనెంత నెల్లప్పుడు స్వల్ప జీవుండనవుచు మహాకష్టుడన్ నిష్టయున్ లేక నీ పాద పద్మంబులే సాక్షి తల్లి నీవు నిల్చియున్నంతసేపు మహాదివ్యమయ్యందు కామితార్థప్రదాయి ఈ మహిన్ నిన్ను కీర్తించి విన్నన్ మహాజన్మ జన్మాంతర వ్యాధి దారిద్ర్యముల్ పోయి కామ్యార్థముల్ కొంగు బంగారమై పోషించుమంటిన్ సద్భక్త చింతామణి శ్రీ జగన్మాత కటాక్షించుమో తల్లి లక్ష్మీ నమస్తే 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 పద్మనాభప్రియాం దేవి పద్మాక్షీం పద్మవాసినీం పద్మవక్త్రాం పద్మహస్తాం వందే పద్మామహర్నిశం పూర్ణేందుబింబవదనాం రత్నాభరణభూషితాం వరదాభయహస్తాఢ్యాం ధ్యాయేచ్చంద్రసహోదరీం ఇచ్ఛారూపాం భగవత్సచ్చిదానందరూపిణీం సర్వజ్ఞాం సర్వజననీం విష్ణువక్షస్థలాలయం దయాళుమనిశం ధ్యాయేత్ సుఖసిద్ధిస్వరూపిణీం వందే పద్మకరాం ప్రసన్నవదనాం సౌభాగ్యదాం భాగ్యదాం హస్తాభ్యాం అభయప్రదాం మణిగణైర్భూషితాం
नानाविधैर्भूषिताम् भक्ताभीष्टफलप्रदां हरिहरब्रह्मादिभिः सेवितां पार्श्वे पङ्कज शङ्खपद्मनिधिभिर्युक्तां सदा शक्तिभिः सरसिजनयने सरोजहस्ते धवळतरांशुक गन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यम्। महाकन्या सरस्वती महालक्ष्मीर्महाकाली नित्यानन्दा नित्यबोधा नादिनी जनमोदिनी वागीश्वरी सिद्धलक्ष्मी क्रियालक्ष्मी मोक्षलक्ष्मी गायत्री सोमसम्भूति सावित्री वैदिकी देवी शौरी रूपाधिकाधिपा नारायणी लाभकारिणी ग्रहनक्षत्ररूपिणी वैष्णवी बिन्दुनादकलातीता बिन्दुनादकलात्मिका चक्ररूपिणी चिन्तामणिश्चिदानन्दा पञ्चबाणप्रबोधिनी भुवनेश्वरविद्याकेतकी मल्लिका शोकावाराही धरणी ध्रुवा नादब्रह्ममयी विद्याज्ञानब्रह्ममयी पराब्रह्मनाडी बडबाग्निशिखा हेममाला शिखामाला सर्वान्तर्यामी रूपिणी सुमङ्गला सम्पन्ना साक्षान्मङ्गलदेवता महादुर्गा महोत्साह देवाबलोदया मानसी हंसी हंसलोकप्रदायिनी चिन्मुद्रालाङ्कृतकरा कोटिसूर्यसमप्रभा सुखप्राणि शिरोरेखा कलिदोषप्रशमनी कोलापुरस्थिता गौरी लाक्षणिकी मुख्या जघन्या कृतवर्जिता माया विद्या मूलभूता वासवी विष्णुचेतना पीताम्बरमयी चञ्चत्कौस्तुभा हरिकामिनी रमा रामा रमणी मृत्युर्भञ्जनी मित्रविन्दा च शेष्यशेषकलाशया नमस्ते सर्वलोकानां जनन्यै पुण्यमूर्तये सिद्धलक्ष्मीर्महाकाली महालक्ष्मी नमोऽस्तुते पञ्चाग्निरूपा पञ्चका यन्त्रलक्ष्मी नवकोटिमहाशक्ति समुपास्य पदाम्बुजे कनकत्सौवर्ण रत्नाढ्य सर्वाभरणभूषिते अनन्तसत्यमहिषी प्रपञ्चेश्वरनायके श्रीरङ्गनगराश्रिते रङ्गनायकी भूपुत्री कृपे वरदवल्लभे कोटिब्रह्मादि संसेव्यै कोटिरुद्रादिकीर्तिते पद्मद्वयं पूर्णकुम्भं वरदाभये पाशमङ्कुश शङ्खचक्रं शूलं कृपाणिकां धनुर्बाणौ चाक्षमालाम् अष्टादशभुजे लक्ष्मी महाष्टादशपीठगे पद्मे पद्मालये पद्मिनी पूर्णकुम्भाभिषेचिचे इन्दिरेन्दिराभाक्षी वशीकृतजगत्पति
मङ्गलं मङ्गलानां त्वं देवतानां च देवता त्वमुत्तमोत्तमानं च त्वं श्रेयः श्रीविद्याक्षेमकारिणी श्रीं बीजसन्तुष्टा ऐं ह्रीं श्रीं बीजपालिका प्रपत्तिमार्गसुलभा विष्णुप्रथमकिङ्करी माङ्गल्याधिदेवता श्रीषोडशाक्षरी विद्याश्री यत्र पुरवासिनी सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोऽस्तु ते। पुनः पुनर्नमस्तेऽस्तु साष्टाङ्गमयुतं पुनः। लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरी दासीभूतसमस्तदेव वनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्ध विभव ब्रह्मेन्द्र गङ्गाधरा त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनी सरसिजां वन्दे मुकुन्दप्रिया। सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मी सरस्वती श्रीर्लक्ष्मी वरलक्ष्मी च प्रसन्ना मम सर्वदा। पराङ्कुशोपाशमभीतिमुद्रा करैर्वहन्तीं कमलासनस्थां बालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां भजेऽहमाम्बां जगदीश्वरीं ताम्। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोऽस्तु ते। त्रैलोक्यपूजिते देवी कमले विष्णुवल्लभे यथा त्वं सुस्थिरा कृष्णे तथा भवमयि स्थिरा ईश्वरी कमला लक्ष्मी छलाभूतिर्हरिप्रिया पद्मा पद्मालया सम्पद्रमा श्रीपद्मधारिणी द्वादशैतानि नामानि लक्ष्मीं सम्पूज्य यः पठेत् स्थिरलक्ष्म्यर्चने तेस्तु पुत्रदारादिभिः सह। सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्री कल्याणवृद्धिं कुरु मे गृहे श्री सौभाग्यवृद्धिं कुरु मे गृहे श्री श्रीशाङ्घ्रिभक्तिं हरिध्यानदास्यं प्रसन्नमन्तार्ध दृढैकनिष्ठां गुरुस्मृतिं निर्मलबोधबुद्धिं प्रदेहि मे देहि परं पदं श्रीपृथ्वीपतित्वं पुरुषोत्तमत्वं विभूतिवासं विविधान्तसिद्धं सम्पूर्णसिद्धिं बहुवर्षभोगां
प्रदेहि मे भार्गवी जन्म जन्मनि य एकभुक्त्वो स्वहमेकवर्षं विशुद्धति सप्ततिवारजापि समन्द सौभाग्यपि रामकटाक्षात् भवेत् सहस्राक्ष शताधिक श्रीः।